गु पटेला भी के सपने हे माता जी कीचड़ से कीचड़ ना धोला भैया, कीचड़ धोने के लिए पानी की जरूरत है। हां बाकी का करबो बेलूरन के फेरा में हम पड़ जाइले कबो। चलो तो रात में दवाई दियाई बुआ घबरा मत। चला कोनो बात ना हो। बलमुआ प्रदेश में हां जौन मेहरारू में बलमुआ प्रदेश से बड़े नवरात्रा में नहीं मेहरारू फोन धरा के लगली रोगे रात दिन रुपया तोरा आग लगो रुपया। हम सावन में हरियर साड़ी ले ले रहनी हां हरियर चूड़ी पहन ले रहनी हां सोचने की अइबा तक कजरी गाई ना आइलो हां सोचने की जन्माष्टमी में आइबा भादो में तो ना आइलो ना तब सोचने की नवरात्रा में आइबा तो दुर्गा जी देखइबो हां चरखी पर चढ़ाइबो हां गुरी जिलेबी खियाइबो हां कवन जिलेबी गुरी जिलेबी कवन जिलेबी गुड़ के जिलेबी बाकी ना आइलो ना अब दीपावली में नाई भये बोलबुआ हां ओइता त दिया बाती बरती हां मोमबत्ती लमका बरती हां छुड़छुड़ीवा छोड़ती हां एगो दिया ताखा पर रख देती हां एगो दिया रखा पर रख देती हां एगो दिया खूंटा पर रख देती हां एगो दिया कैसे मेहरारू कहतरी कि आ जाई तो ए परदेसी आ जाई ए परदेसी आ जाई भाई प्रदीप व्यास जी अरे भाई माला नहीं खे हई तो ठक ठठेरा व्यास घरे से प्लास्टिक के गुनसाइन माला लेके चलता लोग आप बोला वाला के माला पहना के ठक ठठेरा भाई हमरा भी प्रदीप भाई पद प्रति संपन्न रही कामना करब। मेहरारू अगर जवानी की आग से जरूरत होखे हां ओकरा देह पे एक बाल्टा पानी बिक दी ओकर आग ना बुझे ना जेकरा कोस के प्यास लागल होखे के मन भैया ओकरा एक गिलास गरम दूध दे के देखियो ओकर प्यास ना जाए ना दूध तो महंगा बा हां अब पानी फ्री में मिलेला ओकर प्यास ना जाए। मेहरारू कहतर की जवानी जिंदगी में 3 गो अवस्था आवेला कवन कवा लइकाई जवानी हां बुढ़ारी लइकाई आई तो चल जाई जवानी चढ़ी ढल जाए बुढ़ारी आई तो ना जाए ना उस संगे लेके चल जाए। कौन दर की जवानी के रस से दे दियर के कोकरी फूटस फाटता ये बोलबा तू रुपया के फेरम बड़ा हां सोना दहाता कोयला बछापा मर दियरा के का कर गईसन देह मोरा भागे दियरा का गईसन देह मोरा भागे सूते जाता नहीं तो तोसक सकिया भभोर के काटे धावा तोसक राजा दौड़ता काटे तोसक राजा देह पर पानी बिगड़ता नहीं फ्रिज के बाकी आग बुतात नहीं खे आगी ना बुतावेला और फ्रिज के पानी आगी ना बुतावेला फ्रिज के पानी जहिया से कोइला परदेस पिया चोलियों में आते हैं ना जवान जहिया से कोइला परदेस पिया चोलियों में आते
परम मित्र प्रदीप भाई के मित्र अजीत कुमार जी 500 रुपए के पुरस्कार प्रदीप भाई ब्याह जी की ओर से पुरस्कार। रुपया मांगे पड़ेला माला पहना के हेमंत भैया खुशी हुई दिल में चोट लगी रुपया निकल जाला त का करब बेलूरन के ठक ठठेरा के का करब रात दिन भीख मांगा के काम करत फिरता सर ई लोग संगे गावल हमनी के गलीमत हो जाता मान ले के सरपंच साहब के बुलावत तर काज नहीं पाई दफे पैसा घर ही छूट गई लोग तब सरपंच साहब के प्रतिष्ठा जाए कि ना तारा देवे को मन तो खुद आके दे दी है बौरा अभ्यास के बुझाता है इनका तो हरत कहने की ऐसन व्यास के हाथ गोड़ बांध के ट्रेन के पटरी पे बिग दी हाँ जबले हाथ गोड़ नहीं खोल के जबले राजधानी पास मत हो जाओ तो बातिए नहीं है ए मेरा हरुआ कहली जो मन करे सूर जोर अरे डाला अपना बुद्धि पा मन करे फानी के चढ़ी जाई अमरूदी मन करे जो मन करे सूरजो अरे डाला अपना बुद्धि मन कर फानी का चढ़ी जाई अमरूदी हाय रे सोना ई संदेह छोड़ के परदेश चल गए चिकन मोलायम दे हम आटा के लोई चिकन मोलायम दे हम आटा के लोई गीत उठा लिया केहू के पास नहीं के फिर पतल चट के सन ब्याज खराब कर दी हमारा सरफी जादू भैया की ओर से इसके लिए भी 20 मेरे लिए 20 बढ़ गया है चाचा के खीसा मिजाज में काम करो मन करे आपन दहिया अपने से टोई मन करे आपन दहिया अपने से बर्फ के पानी रगड़ता नहीं आग नहीं खेबू तो ऊपर नीचे रगड़ी आर बर्फ की पानी ऊपर नीचे रगड़ी बर्फ की पानी जहिया से कोइला परदेश पिया बड़ा दुख भाई हर चोलियों में आटे लगवा जहिया से कोइला परदेश पिया चोलियों में आटे लगवा प्रदीप भैया की ओर से पुरस्कार फेर पौनी हार्दिक हार्दिक प्रणाम टिप्पण में कहो
मास्टर मुना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी ऐसन चुवेला जवानी मास्टर मुना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी ऐसन चुवेला जवानी जोबन के पूजन से देह भइले भारी जोबन की पूजन से अजीत भैया फिर रुपया के पुरस्कार दिले हमरा कलाकार के भैया जमाना कहाँ चल गइल बा 700 के लौंडा लेके आई घूमत फिर तारे 70 रुपया कहिए कि सुदर्शन से दय हमरो विदागी दीपक मिली कमिटी के धूर झोक रहा हम उनका के खोज तल के केन के कइले रहल हां केहू आदमी एनु कइले होई हम कहतन कि मौका कइले होखी एही पता चटल अभ्यास के लेल सुदर्शन यादव से लड़े खाती ओहो दांती हारत रे कमीशन इनका सकाल लेबो हो कमीशन के हां देखो इनका मारा निहुरा के पहिले मारा मुना साउंड सर्विस भाई को से पुरस्कार हार्दिक प्रणाम जोपन की पूजन से देह भइले भारी सैया सुदर्शन आके हैंडल संभारी हो सैया सुदर्शन आके हैंडल संभारी कौना फूलाधारी माँ आरलू भाई पानी कौना फूलाधारी माँ लुभाई पानी यही आपसे कोई लो पियो बड़ा दुख होता है जी रउआ के हाथ से हलुक ना होके के चाहिए एगो आउ दे दे तो हमने के अरे रह दे भैया बाप रे बाप नैया पारे हो जाई मतलब यही बा कि हमर के संगे से खुश होकर के हमरा हेमंत भैया के देखा हो कने गला भीख मांगा ए भीख मांगा आया भीख मांगा बे ई लौंडवा लखा गुनसाइन प्लास्टिक के माला लेके हां 3-4 गो प्यास कौन 3-4 गो प्यास को बूढ़ा प्यास हां ये सब प्लास्टिक के माला लेके ठक ठठेरा खाली माला आवा माला पहनावतानी आवा माला पहनावतानी आई सब पंसा माला पहना देतानी माला पहनावत रह हर जहिया से कोई लोग परदेस पिया चोलियों में आके जहिया से बैला परदेस पिया चोलियों में आके जवानी तोर तो मर्दावा नवरात्रा में आई रहे तारा दुर्गा जी दिखावल हमार हाई रे दादा जहिया से बैला कम